परम प्रेममय श्री श्री ठाकुर मोर जगत जननी श्री श्री लक्ष्मी माँ परम पूज्यपाद श्री श्री बरदान आज भरोसा जजदेव ठाकुर परिवार सभी समस्त चरण मोर अनंत कोटि प्रणाम। उपस्थित मोर प्रिय पूज्य परिचालक महोदय सप्रति ऋतिक देवता मंडली कर्मी मंडली गुरुभ्राता मातृमंडली छोट छोट पिला माने समस्त को मोर आंतरिक राय एवं जय गुरु। जा हो आम समस्ते अवगत जन्म ज्योतिर जन्मदिन उपलक्षे सत्संग एवं यही सत्संग प्रदान कर रामचंद्र दादा एवं तांकर परिवार सतायु हो दीर्घायु हो निरोग रहू एवं तांकर पंचमहाजीव निष्ठीभूत हो यही परम पिता पाखे मु नवेदन करे एवं ये जो मैंने उपस्थित अच्छा एवं अनुपस्थित अच्छा समस्त पंचमहाजीव निष्ठीभूत हो समस्ते शांति स्वस्थ निरामय जीवन यापन करंतु दीर्घायु हूँ सतायु हूँ निरोग रुहतु यह ही परम पिता निकट में प्रार्थना। जा हो छोट पिला होते तार लालन पालन कथा होता किंतु जेहेतु एमाने दी जन जाक चाकरी करुछंती ये जो चाकरी करथिबा भितरे जे ये दीटी रत्न से दादा पाई ये दीटा रत्न ताको माँ गर्भरे तैयारी हो जाइथिले। जेतेबेले जड़े माँ हूँ निर्माण करता गोटे संतान दीर्घायु हेबो ना शतायु हेबो ना अल्पायु हेबो ना मूर्ख हेबो ना पंडित हेबो एटा माँ ता निज गर्भरे तैयारी करे एवं तापाई से केते जे साधना करे सेटा ठाकुर बतैछंती। बहुत लोग कहते जे गर्भरे संतानटा थिले नाम नेले काले देवता माने जन्म होयंती बा भागवत बा पुराण पाठ कले बा देवता माने जन्म होयंती एटा एका भूल कथा। जड़े जदि नाम नहीं नहीं खासी मांस खाए सी कौन देवता तैयारी हेब तेणु जड़े जिते बड़े ठाकुर आश्रित न होती सी देव सन्तान केमी आसवे माँ गर्भ को यहीटा से शिखिपार ना। तेणु माँ एवं बापांकर कठिन परिश्रम कठिन साधना बल ये संतान माने जन्म होती। आज एत पिला बालुंगा कहीं होती बड़ बड़ डाक्तर होती इंजीनियर होती बड़ बड़ ऑफिसर होती किंतु सब चोर गुड़ाक होती कहीं एमानकर निर्माण ठीक भाव में है तेणु तो माँ को कह जाए 10 मास 10 दिन गर्भरे धरी भितर बापा एवं माँ चाली चलन आचार व्यवहार प्रत्येक जिनिस ठीक हवा दरकार एवं सेटा जदि टिके भूल हो जाए ताले से पिलाटी अल्पायु जन्म हुए एवं से मूर्ख जन्म हुए एवं से पिलाटी ए देश ए जाति कलंक सृष्टि हुए। तेणु तो माँ बापा साधना केते आवश्यकता रही से तो आम जाचु अभिमन्युंकर जन्म कथा जे केमिति माँ गर्भर से तैयारी होता बहुत उदाहरण रही जहाँ भी हो ये ज्योति प्रकाश को आज मुझे कथा छड़े गोटे कथा कही जे परम पिता तुम दी जन को आशीर्वाद देते ये परम पिता जिते आशीर्वाद देते श्री ठाकुर अनुकूल चंद्र फ्री ट्रिटमेंट करुले। आज सत्संगी गुरु भाई मैंने बहुत डाक्तर अच्छा मुझे नवेदन करे माइक जगह जे सेमाने जदि प्रत्येक रोगी को फ्री ट्रिटमेंट करेंगे ताहले श्री ठाकुर इच्छा करथिबा कथाटा पूर्ण हम। जितेबाला श्री ठाकुर से ट्रिटमेंट करुले सी तो होमियोपैथी एलोपैथी शेष में आयुर्वेदिक मेडिसिन तैयारी कले 500 टंका से दि जाऊला। चिंता करूँ से श्री ठाकुर अनुकूल चंद्र को दक्षिणा मात्र फी 500 टंका आज डेट्रे 5 लाख टंका हम। ठाकुर 100 वर्ष पूर्व ट्रिटमेंट करुले एवं आज 137तम जन्म महोत्सव पालन करुचे ताले चिंता करूँ श्री ठाकुर क्या घर गोटे टंका नौ ना ताले आमे चाहूचे जे श्री ठाकुर जहाँ जहाँ निज जीवन चरित्र में डाक्तर हिसाब से पालन करते अनंत महाराज किशोरी मोहन एवं डाक्तर हिसाब से जहाँ जहाँ पालन करते आज जदि सत्संगी पिला माने ताहा करती फ्री रे गरीब दुखी दिन मानू ट्रिटमेंट करती ताहले ताठारु ठाकुर आशीर्वाद आउ किछि हेबो नै। आउ जहाँ भी हो आज कीर्तन माध्यम नाम कथा कहते विशेषतः छुआ मान शिक्षा कहते ये नाम महत्व कौन। आज जेहेतु ये राधा नाम बहुत भल लगे कीर्तनटा तो ये श्रीपति मंडल दा गोटे टीप वाला लोक पाठ पढ़ी ना मूर्ख लोक एवं श्रीपति मंडल दा सी घरे प्रत्येक मास सत्संग करती यही सत्संग करने भितर बड़ भाई बड़ दादा सी कहते तू गोटे कुलांगार बदमाशटा आम जाति आम वंश गोटे तू गोटे बदनाम आमर कुलगुरु अच्छा तू गोटे कौ ना कौ गुरुर दीक्षा नहीं देचु तार कौन सी आइडेंटिटी नहीं किसी नहीं आ देखला बेलू तू कुलगुरु को मानुन कुलगुरु वर्ष 5 थर आसुच्च तार आम पाद धोई दो तार पादर पानी पीऊ चूड़ा चाउल लुगा पटा सब दो
देखला बेले तू गोटे कुलांगार बदमाशटा घर बाहरी जा सब वंशर सब भाई मैंने गाड़ी देले सेते बेले श्रीपति मंडलदा कहते जे दादा माने बड़ भाई को दादा कहते जे दादा मु जीवी कुआडे मोर तो छुआ पिला अच्छा मु रही कौटी तू ए गाँव बाहरी जा तो मुह दर्शन करने आम ये वंशर लोक कहीं चाहूनी जे तू यदि कुलगुरुर दीक्षा नेबू ताहले तू आम सहित रही जदि कुलगुरुर दीक्षा न नौ ताहले तू ए घर बाहरी जा शेष में दीक्षा तो नेबे नहीं श्रीपति मंडलदा कुलगुरुंकर बाहर पड़ा गाँ बाहर गोटे घर बनइले रहिले बड़ दादा कहले बड़ भाई कहले तू ये आमर घर रास्ता दे जीवु नहीं जदि जाइछु ताले तते पिटिबी सी आउ से दिन दांड देना केबे भी जाती नहीं प्रत्येक मास सत्संग हुए दिनकर कौन कार्यवशत से रास्तार से गले जिते जाऊँच बड़ भाई सहित देखाईगला बड़ भाई सीधा भीषण गाड़ी देले तू गोटे कुलांगारटा भरा बदमाशटा आमर वंशर कलंक तोते मना करथिले ए रास्तार जीवाई तू ए रास्तार गलु कहीं जिते गाड़ी देते से भाई मत भूल हो गला श्रीपति मंडलदा कहते से कहले देख आम कुलगुरु आज आम पाद धोइलु पादर पानी पीलु एवं चूड़ा चाउल लुगा पटा टंका पैसा सब देलु आ तू आमर ये कुलगुरु को धरी नहीं ए रास्तार मुख दर्शन भी करू नहीं देख वर्ष 3-4 थर मोर कुलगुरु आसुच्च तो ठाकुर दिने हेले भी तो घर को आसुच्च कि 3 वर्ष है दीक्षा नेलुड़ी कहीं थरे भी तो गुरु तो घर को आसी ना तू गोटे पापीटा तो गुरु तो घर को कहीं आसबे जमी गाड़ी देते ये कथाटा श्रीपति मंडलदा मुंड भितर रिएक्शन करगला बोले मो बड़ भाई एत भीषण भाव में मत गाड़ी दूसरी मत कुलांगार कहते बदमाश कहते वंशर कलंक बोली कहते ठीक अच्छे मुझे श्री ठाकुर अनुकूलचंद्र पाखक मुझे नवेदन करी ठाकुर मो घर को आप कहीं आसुना 3 वर्ष है दीक्षा ने प्रत्येक मास सत्संग करुच्ची आम कुलगुरु वर्ष में 4 थर 5 थर आसते कि आप थे भी तो मो घर को आसिले गले हिमायतपुर पावना हिमायतपुर ठाकुर को दर्शन कले दर्शन करने भितर साइड में बसी था बसिकिना मन दुखरे जो बसी था ठाकुर तो अंतर्जामी बहुत डेरी है श्रीपति मंडलदा को ठाकुर देखुं देखा पर कि डेरी पर श्रीपति मंडलदा को ठाकुर कहते श्रीपति कौन है रे तो मुहटा कहीं शुखिला शुखिला कौन दुख होती कि कहले ठाकुर मो बड़ दादा बहुत गाड़ी देले कहले कहीं कहले ठाकुर आम कुलगुरु वर्ष में 4 थर 5 थर आसती आपन कहीं दिने भी तो आम घर को आसिले कहले अरे तू गत मास पर सत्संग करूँ शुक्रवार दिन सत्संग करूँ ना बोले ठाकुर हाँ करी अरे से तो पेड़ा भोग देलु खजुरी भोग देलु मु खाई अरे से येटा जोटा गुड़ बातासाटा मत बहुत भल लगे रे श्रीपति मंडलदा आश्चर्य हो गले आखिर लुह गड़गला भो भो होकर कांदी पकेले बोले ठाकुर ये कथा आप केमी जानले पुणी ठाकुर कहते ए तू पैड देलु पैडटा काटी नथिलु मु से पैड पानी पीनी जानिछु ना श्रीपति मंडलदा आश्चर्य हो गले ये तो सत कथा ठाकुर पुणी कहते एथर जिते सत्संग करूँ पैडटा को काटिदेबू काटिक प्लेट धमकईदेबू आ मु गले पीबी श्रीपति मंडलदा भो भो होकर कांदुंट पुणी ठाकुर कहते अरे मसरे थरे तो घर को जीवी ना वर्षरे थरे जीवी रे श्रीपति मंडलदा कहते ठाकुर आप प्रत्येक मास मो घर को आसतु पुणी ठाकुर प्रश्न करते अरे तू सकाଳେ इष्टभूति दौचु तो केते इष्टभूति दौचु बोले ठाकुर मु ब्रह्म मुहूर्त दौची प्रत्युषर दौची बोले तू जिते इष्टभूति दौ मु तो घर को प्रत्येक दिन जाए रे एवं तू जिते मत भोग नवेदन करू मु तो हाथ मु तो से भोगटा ग्रहण करे एवं मु तोते प्राण भरी कर देखे एवं तोर छुआ पिला को भी मु देखे ताहले मु प्रत्येक दिन तो घर को जीवी ना वर्ष रे जीवी रे बोले ठाकुर आप प्रत्येक दिन मो घर को आसतु श्रीपति मंडलदा भो भो होकर कांदुंट एवं ठाकुर को उत्तर दौरान पुणी ठाकुर कहते ये बाणी गोटे मुझे लिखी मन अच्छी ना उषा निशाई मंत्र साधन चला फेराई जब यथा समय इष्ट निर्देश मूर्त कराई तो ठाकुर हाँ मुझे जानी से कहले तू उषारे निशारे चरा फेरा सब बड़े नाम जप करुचु तो बोले ठाकुर हाँ मुझे करुच्ची बेले बेले ठाकुर टी भूली जाए बोले तू जदि करुचु ना तो सहित मु सदा सर्वदा आछे रे ताले तो सहित सब बेले रही ना वर्ष में थरे जीवी तो घर को कहले ठाकुर मो सहित सदा सर्वदा रुहतु ताले दादा को जाकर कहीदेबू जे मो ठाकुर मो सहित सदा सर्वदा अच्छा श्रीपति मंडलदा मन भितर जो दुखटा थिला से बाहरी गला कहले ठाकुर आम से ठाकुर कहते कली जुगरे ये नाम ही सार जदि आम चला बुला खिया पिया सब बड़े नाम करवा आम भितर ये राक्षस प्रवृत्ति गुड़ाक पशब ना आम भितर जो ग्रह दोष दुख विपत्ति गुड़ाक पशब ना
आमे को कार शनि दशा लगी कार शुक्र दशा लगी এইগুড়াক কেবে পশিবে না কাইকি আমি তো নাম কন্টিনিউ করুছে এই নাম মাধ্যম দেইকিনা রাক্ষস মানে কেবে বি আসিবে না তেমন তো এই নামর মহত্ব কেতে আমি নামর মহত্ব আমি বুঝি পারু না যেতবে আমার দুঃখ বিপত্তি আসে চাল দেওঘর যা আচার্য দেবଙ୍କ পাখে নিবেদন করিবা আজ আমার কার দেহ খারাপ হচ্ছে কার পরীক্ষার ফেল হয়ে গলা কার গোটে চাকরি পাও নাই কার বিবাহ হও নাই এই বিভিন্ন প্রকার নিবেদন হচ্ছে যদি নামর মহত্ব আমি বুঝি পারু না শ্রী ঠাকুরঙ্কর জনে পরম ভক্ত ଥିଲେ সতীশ চন্দ্র গোস্বামী এই নামর মহত্ব আমি জানিবার আবশ্যকতা রয়েছে আমি তো খালি সবুবেলে নিবেদন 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 সবুবেলে নিবেদন আমি নাম এই ঠাকুরঙ্কর বিধানটাকে আমি পালন করু না সেইপাই তো আমার ভিতরে দুঃখ কষ্ট যন্ত্রণা সবুবেলে আমি ঠাকুরঙ্কর বিধানটাকে আমি খালি খামখেয়ালি করে দেবো সতীশ চন্দ্র গোস্বামীঙ্কর নাতিঙ্কর দেহ বহুত অসুস্থ মানে ঝিওর পুଅ সতীশ চন্দ্র গোস্বামী তাଙ୍କ ଝିଅ ଘରକୁ ଯାଇଛନ୍ତି ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଯେତେବେଳେ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ତି ନାତିର ଦେହ ଅସୁସ୍ଥ ଯେତେବେଳେ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ନାତି ଆଉ ପୁରା ନିମୋନିଆରେ ଏତେ ପୀଡ଼ିତ ଅଛି ଯେ ସେ ଖଟରୁ ଆଉ ଉଠି ପାରୁନାହିଁ ଯେତେବେଳେ ସେ ଖଟରୁ ଉଠି ପାରୁନାହିଁ ସେହି ସମୟରେ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ବାମୀ ତାଙ୍କୁ ଦେଖି ବହୁତ ଦୁଃଖ ଲାଗିଲା ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ଝିଅ କହୁଛନ୍ତି ଯେ ବାପା ତୁମେ ଟିକେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ନିବେଦନ କଲେ ହୁଅନ୍ତା ନାହିଁ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ବାମୀ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରାଗି ପକେଇଲେ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ବାମୀ ଜଣେ ସାଧନା ସିଦ୍ଧ ଗୁରୁ ଥିଲେ ଠାକୁରଙ୍କୁ ପାଇଲା ପରେ ସେ ତାଙ୍କର ଗୁରୁଗିରି ଛାଡ଼ି ଠାକୁରଙ୍କର ଚରଣାସିଦ୍ଧ ହେଇଥିଲେ ସେ ଜଣେ ବହୁତ ସାଧକ ସିଦ୍ଧ ମଣିଷ ଏବଂ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ଝିଅକୁ କହୁଛନ୍ତି ତୁମେ ସବୁବେଳେ ଖାଲି ନିବେଦନ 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 ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ କାହିଁକି ନିବେଦନ କର ନାମଟା କାହିଁକି ନେଇଛନ୍ତି ଠାକୁର ନାମର କ'ଣ କିଛି ଭ୍ୟାଲୁ ନାହିଁ ତୁ ଛୁଆକୁ ଧରିକିରି ନାମ କରୁନୁ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଧରିକିରି ନାମ କର ଦେଖିବୁ ତାର ଜ୍ୱର ଛାଡ଼ିଯିବ ତାଙ୍କ ଝିଅର ଆଖିରୁ ଅଶ୍ରୁ ଝରିଗଲା କହିଲେ ବାପାଙ୍କୁ ଟିକେ କହିଲି ନିବେଦନ କରିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋତେ ଗାଳି ଦେଉଛନ୍ତି ବହୁତ କାନ୍ଦିଲେ ତାଙ୍କ ଝିଅ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ବାମୀ ତାଙ୍କ ନାତିକୁ ଦେଖି ପଳେଇ ଆସିଲେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖକୁ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ବସିଥିବା ସମୟରେ କିଶୋରୀ ମୋହନକୁ ଦେଖିପାଇଲେ କିଶୋରୀ ମୋହନକୁ ପାଖକୁ ଡାକି କହିଲେ ଏଇ କିଶୋରୀ ମୋ ଟିକେ ଝିଅ ଘରକୁ ଯିବୁ କି କିଶୋରୀ ମୋହନ କହିଛନ୍ତି କାହିଁକି ଦାଦା ସେ କହିଲେ ମୋ ନାତିର ଦେହ ବହୁତ ଅସୁସ୍ଥ ଅଛି ତୁ ଯାଇକିନା ନାମ କରିବୁ ତାକୁ ଧରିକିନା ନାମ କରିବୁ ଏବଂ ସେଇଠି କୀର୍ତ୍ତନ କରିବୁ ତୋର କୀର୍ତ୍ତନ ମଣ୍ଡଳୀକୁ ନେଇକରି ଯା ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ କରିବୁ କିଶୋରୀ ମୋହନ ଗଲେ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ବାମୀଙ୍କ ଝିଅ ଘରକୁ ସେ ତାଙ୍କର ନାତି ଦେହ ବହୁତ ଅସୁସ୍ଥ ବେଡ୍ରେ ପଡ଼ିଛି ନାମ କଲେ 3 ଘଣ୍ଟା ନାମ କରିସାରିଲା ପରେ ଉଦଣ୍ଡ କୀର୍ତ୍ତନ କଲେ ତାଙ୍କର କୀର୍ତ୍ତନ ମଣ୍ଡଳୀ ସହିତ କୀର୍ତ୍ତନ କରୁ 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 କିଶୋରୀ ମୋହନ ଥକି ପଡ଼ିକିନା ବସି ପଡ଼ିଲେ ଯେତେବେଳେ ବସି ପଡ଼ିଲେ ସେତେବେଳେ ଦେଖାଯାଇଛି ଯେ ସତୀଶ ଚନ୍ଦ୍ର ଗୋସ୍ବାମୀଙ୍କର ନାତି ସେ ଉଠିକିନା ତାଙ୍କ ମାଆକୁ ଖାଇବା ପାଇଁ ମାଗୁଛନ୍ତି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ କିଶୋରୀ ମୋହନ ଦେଖିକିନା ତାଙ୍କ ମା ଦୌଡ଼ିକିନା ଆସିଲେ କହିଲେ ବାପାଙ୍କ କଥାଟା ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିପାରିନଥିଲି ମୋର ଠାକୁରଙ୍କ ପ୍ରତି ମୋର ବିଶ୍ୱାସ ନାହିଁ ଯେତେବେଳେ ଯାହା ଅସୁବିଧା ହେଲା ମୁଁ ନିବେଦନ କରେ କିନ୍ତୁ ଏଇ ନାମର ଯେ ଏତେ ମହତ୍ତ୍ୱ ଅଛି ଆମେ ଏଇ କଥାଟା ବୁଝିପାରୁନା ଆମେ ଏଇ ଠାକୁର ଦେଇଥିବା ମେଡିଟେସନ୍ ଗୁଡ଼ାକ ଆମେ କେବେ କରୁନା ତେଣୁ ତ ଆମ ଭିତରେ ଦୁଃଖ ଆଜି ଆମ ରାଇରଙ୍ଗପୁରରେ 3ଟା ମେଡିଟେସନ୍ ସେଣ୍ଟର ହେଇଛି ସକାଳୁ ଗଲେ ସେମାନେ ଏକ୍ସରସାଇଜ କରୁଛନ୍ତି ପ୍ରୋଟିନ୍ ପାଉଡର ଖୁଆଉଛନ୍ତି ଏବଂ ଖୁଆଇ ସାରିଲା ପରେ ଗୋଟେ ଲିକ୍ୱିଡ୍ ଦେଉଛନ୍ତି ଏବଂ ମାସରେ 7,000 ଟଙ୍କା ସେମାନେ ନେଉଛନ୍ତି ଯିଏ ସେଠି ଯାଇକରି ଏକ୍ସରସାଇଜ କରିବ ବା ମେଡିଟେସନ୍ କରିବ ଠାକୁର ଯେ ଏତେ ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ମେଡିଟେସନ୍ ଗୁଡ଼ାକ ଦେଇଥିଲେ ଯେଉଁ ମେଡିଟେସନ୍ ଗୁଡ଼ା ଠାକୁର ଦେଇଛନ୍ତି ସେଇ ମେଡିଟେସନ୍ ଗୁଡ଼ାକ ଆଜିର ଡେଟ୍ରେ କୌଣସି ମେଡିଟେସନ୍ ସେଣ୍ଟରରେ ଶିଖା ହେଉନାହିଁ ଯେ ଠାକୁରଙ୍କ ମେଡିଟେସନ୍ ଗୁଡ଼ାକ କରିବ ସେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଏବଂ ମାନସିକ ଏବଂ ଶାରୀରିକ 3ଟା ଯାକ ସୁସ୍ଥରେ ରହିବ ତେଣୁ ତ ଠାକୁର କହିଲେ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠିବା କଥା କାହିଁକି ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠିଲେ ବେନିଫିଟ୍ କ'ଣ ହେବ ମୁଁ ଏଇଟା ପ୍ରାୟ ସତ୍ସଙ୍ଗରେ ମୁଁ କୁହେ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠିଲେ ଆୟୁ ବୃଦ୍ଧି ହୁଏ ଯେଉଁମାନେ 8ଟା 9ଟା ବେଳେ ଉଠନ୍ତି ସେମାନେ ସବୁ ଗଧରା ହୁଅନ୍ତି କୌଣସି କାମରେ ସେମାନେ ଅଗ୍ରସର ନୁହେଁ ଲେଜି ରୁହନ୍ତି ପ୍ରାୟ ଦେଖିବେ ଛୁଆମାନଙ୍କୁ ତେଣୁ ତାପରେ କ'ଣ କରିବା ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଉଠି ଆମର ଯେଉଁ ବସ୍ତ୍ର ଅଛି ତାକୁ ଚେଞ୍ଜ କରିକିନା ଆମେ ଠାକୁରଙ୍କ ଘରେ ବସି ନାମ କରିବା ଏଇ ନାମ କରିବା ଭିତରେ ଦେଇକରି କ'ଣ ହୁଏ ଆମ ମୁଣ୍ଡ ଭିତରେ ଯେଉଁ ପିଟୁଟାରୀ ଏବଂ ପିନାଇଲ ଗ୍ଲାଣ୍ଡ ଅଛି ପିନାଇଲ ଗ୍ଲାଣ୍ଡରୁ ମେଲାଟୋନିନ୍ କ୍ଷରିତ ହୁଏ ଏବଂ ପିଟୁଟାରୀ ଗ୍ଲାଣ୍ଡରୁ 9 ପ୍ରକାର ରସ କ୍ଷରିତ ହୁଏ এইগুড়াক মিশ্রিতরে কোণ হুয়ে আম শরীরর স্নায়ু গুড়াক সতেজ রুহে আখির পাওয়ার 40 বর্ষ হলে বি তা কমে না এবং আমার ব্রেন সেল ডেভেলপ হুয়ে এই যে ছুয়া মানে যে মানে ব্রেন গুড়াক তাঁর সব কমজোর হয়ে যাচ্ছে এবার যদি নাম ধ্যান করতে তাঁর স্মরণ শক্তি বড়িব কেতে বেনিফিট অছি নাম ধ্যান কলে কিন্তু আমি এগুড়াক করু হি নাই ঠাকুর এতে দিন হেলানি কহি কহি যাজকরে দাদা মানে ঠকি গলেনি কিন্তু আমি এগুড়াক করুনি কাইকি আমি তার মহত্ব বুঝুনি মাসে 60,000 টাকা খরচ করিবা মানে
आमे 10 दिन रे 2000 15 दिन रे 5000 आ मासरे 7000 टका खर्च करबा आ रोग व्याध हेले मास को मास 5000 टका मेडिसिन खाइबा सेटा हमको आनंद लागिबो किंतु ठाकुर जो मेडिटेशन गुडा को दैछथि से गुडा को आमे करबा नै तापरे ई नाम ध्यान करि सारला परे कोन करबा सत अनुज्ञा पाठ आमर 6टा रिपु को कंट्रोल करे मु अक्रोधी माने क्रोधटा को कंट्रोल करबा मु अमानी माने समस्तंकर कथा मानिबा एगुडा को जो काम क्रोध मोह मद माश्चर्य एगुडा को कंट्रोल हुए दिनटरे 3 थर परिवार आवश्यकता रहिछि एटा जदि आमे अभ्यास गत करिदबा ताहले दिने ना दिने किछि परिमाण रे हमर क्रोधटा कंट्रोल हि जिवो किंतु आमे करू ही नै तापरे आमे जतेबेले सत अनुज्ञा पाठ करबा तापरे प्रणाम करि सारिला परे इष्टबुद्धि होउछि कोनोसी पैसा नुहे इष्टबुद्धि होउछि ठाकुर को आमे भोग निवेदन करू कोनोसी शिव मंदिर को गले आमे केते टंकार भोग लो मिनिमम 100 टंका किंतु आमे ठाकुर को डेली टंकाटे इष्टबुद्धि दउछे टंकाटारे को गुडे सेउ किणी हेबो ना बातासा किणी हेबो ना नकुल दाना केमती आमे ठाकुर को भोग लगेबा किंतु दया करी कि ना ठाकुर से विधानटा भी दे दिछथि जे टंकाटे जदि इष्टबुद्धि दउछि टंकाटे भी से ग्रहण करछथि ठाकुर ताले चिंता करू तो एटा कोनोसी पैसा नुहे भोग प्रदान कराउछि प्रत्येक दिन ब्रह्म मुहूर्त रे उठी शिशि ठाकुर को कर्मारंभे तुमरी भोगर लागे माने कर्म आरंभ पूर्वरु ठाकुर भोग पई आमे निवेदन करू जड़े खाली पैसा न देई फूल फूल भी दे पारे जड़े सेउ फूल भी दे पारे किंतु मासरे थरे तो आमे पहुंचाई परबा नै देउ घर को तेणु ता विनिमय रे भोगर विनिमय रे आमे पैसाटा दउछे ताकू आमे इष्टबुद्धि बोली कहू तेणु ये जो इष्टबुद्धि दो इष्टबुद्धि हूँ 5टा महायज्ञ कौन देवयज्ञ ऋषियज्ञ मातृ पितृयज्ञ भूयज्ञ और नृयज्ञ यही जो 5टा महायज्ञ जदि आम गुरु को दो ये गुरु परंपरा आज नुहे बहुत आगु रामचंद्र भी गुरु ग्रहण करते कृष्ण भी गुरु ग्रहण करते 12 वर्ष रामचंद्र गुरुंकर आश्रम जाते जितेबाला गुरुंकर आश्रम जाते काम थिला भिक्षा करवा ज्ञान अर्जन करवा एवं सेवा करवा ये 3टा शिष्यर काम थिला ठाकुर सेम विधान देले 12 वर्ष आम भी दीक्षा ग्रहण करुचे रामचंद्र 12 वर्ष गुरु आश्रम जाते आम भी 12 वर्ष दीक्षा ग्रहण करुचे रामंकर जहाँ काम थिला आमर भी ताहा काम सेम काम आम भी गुरुंक से भिक्षा करने 3टा ରୁ 5टा घर जाऊले जहाँ आणुले ताहा गुरुमाता को दौले गुरुमाता रंधन कर गुरु प्रथम सेवन करते जाए शिष्य मैंने आम सेम से कमटा करे जो गुरु को देवा गुरु परंपरा यहाँ आज नुहे बहुत आगु रही आ गुरु को देले 33 कोटी देवा देवी कहीं विश्व ब्रह्मांड समस्ते पाइबे तार गोटे जीवंत उदाहरण रही जे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरु भी नमः माने परम ब्रह्म के सृष्टिर मालिक जे से ही परम ब्रह्म ताने गुरु को देले ब्रह्मा भी पाइबे विष्णु भी पाइबे महेश्वर भी पाइबे एवं यही विश्व ब्रह्मांड समस्ते पाइबे तेणु कत गुरु गीतार लिखा है प्रत्येक जिनिस आप गुरु गीता मुझे सर्ट रे कही दूसरे कहीं समय अभाव तापर कौन अच्छी ऋषियज्ञ कौन मोर जमी गोत्र हूँ आत्रेय मोर ऋषि प्रतिमुखी आत्रेय ऋषि तेणु मुझे इष्टबुद्धि दिए मोर आत्रेय ऋषि पाई जाती एवं ऋषि प्रतिम पृथ्वी में जो मैंने अच्छा से भी पाई जाती तापर कौन मातृ एवं पितृयज्ञ आम जो गुरु को इष्टबुद्धि दो माँ एवं बापा माने मो बापा बापा 3 पुरुष पर्यंत पाते जो मैंने कंटिन्यू ठीक भाव में इष्टबुद्धि दिखती जीवन में पितृदोष लगे ना तापर कौन अच्छी नृयज्ञ कौन नृयज्ञ हूँ अतिथि देव भव आम जमी ग्रह दोष खराब है बालक भोजन कर ब्राह्मण भोजन कराओ कौन लोक मान खावाई दौ आम जब गुरु को दौ प्रत्येक दिन इष्टबुद्धि ताहले माने बालक भोजन बा ब्राह्मण भोजन भी होने आमर जीवन में नृयज्ञ करने पड़ोनी तापर भूतयज्ञ कौन शनि दशा लगे कुआ बा कुकुर बा गाई को खावाई दिया जाए तेणु आम जो गुरु को दौ ताने ये कीट पतंग आरंभ कर गछलतार आरंभ कर समस्ते पाई जाती ताले इष्टबुद्धिर महत्व केते आपण चिंता करंतु एगुड़ा सब शास्त्र रे अछि तापर इष्टबुद्धि दे सारिला परे तापर आमे प्रार्थना करबा प्रार्थना कले हमर कोन बेनिफिट अछि जयराधे जेतेबेले आमे कीर्तन करू कीर्तन करबा भितरे ताली मारू आपण जानिबे जार हार्ट प्रॉब्लम अछि डॉक्टर माने कोन कहउजंदी जे एई भलिया करो केते थर 9 थर किंतु शिशि ठाकुर अनुकूल चंद्र केते वर्ष हलाणी देइछथि प्रार्थना सिस्टम तेणु आम जब जयराधे ताड़ी मारिबा ताने हमर ब्लॉकेज भी हेबो नै हार्ट रो ब्लॉकेज भी हेबो नै ताने एगुडा सब गुटे गुटे मेडिटेशन तापर प्रार्थना करि सारला परे आमे कोन करबा बाणी पाठ करबा आध्यात्मिक बही काहे की पढिबा
যে আধ্যাত্মিক বই পড়িলে আম ভিতরে জ্ঞান হব, ভাল মন্দ বিচার করিবার শক্তি হব। আধ্যাত্মিক বই পড়ি সারিলা পরে তারপরে গুরু গুরুজনକୁ প্রণাম। কাহিଁକି প্রণাম କରିବା? ଏ ପ୍ରଣାମ କଲେ ଆମେ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଗୁରୁ ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରେମଟା ରହିବ ସଦା ସର୍ବଦା। ଏବଂ ତାପରେ କ'ଣ କରିବା? ତାପରେ ଥାଲକୁଡ଼ି ପତ୍ର। ଥାଲକୁଡ଼ି ପତ୍ର ଯାହାକୁ ଗଟୁକଲା କୁହନ୍ତି, ସେ ଥାଲକୁଡ଼ି ପତ୍ର 40ଟା ରୋଗ ପାଇଁ ଉପଶମ। ବିପି ହେବ ନାହିଁ, ସୁଗାର ହେବ ନାହିଁ, ବ୍ଲଡ୍ କ୍ଲଟିଂ ହେବ ନାହିଁ, ଏଗୁଡ଼ାକ ବହୁତ ଜିନିଷ କାମ ଅଛି। ବ୍ରେନ୍ ସେଲ୍ ଡେଭଲପ୍ ହେବ ଛୁଆମାନଙ୍କର ଥାଲକୁଡ଼ି ପତ୍ର ଖାଇଲେ। ଏଇ ଯେଉଁ ବ୍ରେନୋଲିଆର ଗୋଟେ ଲିକ୍ୱିଡ୍ଟା ବାହାରେ ମେଡିସିନ ଷ୍ଟୋରରେ ମିଳେ, ଥାଲକୁଡ଼ି ପତ୍ରରେ ତିଆରି, ଛୁଆମାନଙ୍କର ବୁଦ୍ଧି ପାଇଁ। ତେଣୁ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ବେନିଫିଟ୍। ତାପରେ ଶବାସନ। ଶବାସନ ଦିନଟିରେ 4 ଥର 5 ଥର କରିବାର ଅଛି, 5 ମିନିଟ୍ କରି, ବେଶୀ ନୁହେଁ। ତାହେଲେ ଏତିକି ଯଦି ଆମେ କରୁ ତାହେଲେ ଆମେ ନିରୋଗ ରହିବା, ସୁସ୍ଥ ରହିବା, ଆନନ୍ଦରେ ରହିବା। କିନ୍ତୁ ଦେଖିଲା ବେଳେ 7,000 8,000 ଖର୍ଚ୍ଚ କରତେ ଆମକୁ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ, କିନ୍ତୁ ଠାକୁର ଦେଇଥିବା ମେଡିଟେସନ ଗୁଡ଼ାକ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ କଷ୍ଟ ଲାଗୁଛି। ତାହେଲେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ତାପରେ ବି ଏଇ ଯେଉଁ ଇଷ୍ଟଭୂତି ଦେଇ ସାରିଲା ପରେ ମାତୃଭୂତି ଏବଂ ପିତୃଭୂତି ବି ଦେବା ଦରକାର। ମା ଏବଂ ବାପାଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ କିଛି ନା କିଛି ମାନେ ଇଷ୍ଟଭୂତିଠୁ କମ୍ ଅର୍ଘ ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କାହିଁକି ରଖିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି? ଯେ ତାଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରଦ୍ଧା ବଢ଼ିବ। ଏବଂ ମାସ ଶେଷରେ ବାପାଙ୍କର ଗୋଟେ ଭଲ ମନପସନ୍ଦର ଜିନିଷ କିଣିକରି ଆଣିଦେବା, ବା ମାଆଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ମନପସନ୍ଦର ଗୋଟେ ଜିନିଷ କିଣି ଆଣିଦେବା, ଏଇଟା ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଏଗୁଡ଼ାକୁ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ମୁଁ କହିଦେଇକିରି ପଳେଇଲି, ଗୋଟେ କାନରେ ଶୁଣିବେ ଆଉ ଗୋଟେ କାନରେ ବାହାର କରିଦେଲେ କିଛି ଲାଭ ହବନି। ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ନିଜ ଜୀବନ ଚରିତ୍ରରେ ନ କଲେ ପରିବାରରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ଆସେ ନା। ଏମିତି ତ ବହୁତ ସଂସ୍ଥା ଅଛି, ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ପ୍ରବଚନ ଦେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଲାଭ କ'ଣ? এই প্রবচন গুড়াক নিজ জীবন চরিত্রে পালন করিবার আবশ্যকতা রয়েছে। যেতে পর্যন্ত নিজ জীবন চরিত্রে পালন ন কলে সেতে পর্যন্ত কিছু হব না। ঠাকুর যে খালি যে আমি দীক্ষা নেইছে তাকে ভাল পাতে তা নুহে। ধরি নিয়ন্তু গোটে মার 5টা ছুয়া আছে, সে 5টা ছুয়া ভিতর গোটে পিলাটা দুষ্ট বদমাস ডকায়েতটা, মা তা প্রতি বেশি ভাল পায়। কাহিঁকি জানিছেন না? তার গোটে চিন্তা থাকে যে সে পিলাটা টিকে ভাল হয়ে যাতা কি। সেইভাবে ঠাকুর যে আমি দীক্ষা নেইছে যে খালি আমକୁ ঠাকুর ভাল পাতে তা নুহে। যে দীক্ষা নেই না ঠাকুর তাকে আহুরি বেশি ভাল পাতে। তার গোটে জীবন্ত উদাহরণ পালিতদা, কলিকতার জনে সপ্রতিনিধি পালিতদা। পালিতদা এই আশ্রমরু সে কিছু কলেকশন বই আনিଥିଲେ এবং দুর্গা পূজা যে উৎসব হুয়ে সে কলেকশন বই প্রত্যেক দিন কিছু গুরু ভাই ମାନଙ୍କ সহিত সে কলেকশন করিয়া পাই যাଆନ୍ତି। এবং এই কলেকশন করু করু দিনে কোণ হয়েছে যে দিন 2 পর হয়ে যাইছে। 2 পর হেলা ভিতরে সে দেখুଛନ୍ତି সেইটি জনে বাকি গোটে ঘর সে গাঁরে বাকি ଅଛି। সে ভাই ମାନଙ୍କୁ কହୁଛନ୍ତି যে এই ঘরটা আমি কলেকশন করিবা, তারপরে ঘরକୁ ফেরি ଯିବା। এই কথাটা যেତେବେଳେ ସେ ଗୁରୁ ଭାଇ ମାନଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ସେ ଗୁରୁ ଭାଇ ମାନେ କହୁଛନ୍ତି ଦାଦା ବହୁତ ଭୋକ ଲାଗିଲା ଆଜି କରିବା ନାହିଁ। ସେତେବେଳେ ପାଲିତା କହୁଛନ୍ତି ଗୋଟେ ତ ଘର ଅଛି। କହିଲେ ଠିକ ଅଛି ଚାଲ ଯିବା। ସେ ଗୋଟେ ଘର ଯୋଉ ଠକ୍ ଠକ୍ କରିକିରି ଆବାଜ କଲେ, ସେ ଘରର ମାଲିକ ସେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଜଣେ ବାହାରିଲେ। ବାହାରିଲା ପରେ ପଚାରିଲେ ଆପଣମାନେ କୋଉଠୁ ଆସିଛନ୍ତି? ସେତେବେଳେ ପାଲିତା କହୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ଶିଶି ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଦୀକ୍ଷା ଶିଷ୍ୟ ଏବଂ ଆମେ ଏଇ ଠାକୁରଙ୍କର ଉତ୍ସବ ପାଇଁ କିଛି କଲେକ୍ସନ କରିବା ପାଇଁ ଆସିଛୁ। ଏତିକି କଥା କହିଛନ୍ତି ସେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଏଭଳିଆ ଗାଳି ଦେଲେ, 1 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗାଳି ଦେଲେ, ଭୀଷଣ ଗାଳି ଦେଲେ। ଗାଳି ଦେଲା ପରେ ପାଲିତା କହୁଛନ୍ତି ଏଇ ତାକୁ କିଛି ପ୍ରତି ଉତ୍ତର ଦେବନି, ଗାଳି ଦିଅନ୍ତୁ। ସମସ୍ତେ ଚୁପଚାପ ହେଇକରି ଠିଆ ହେଲେ। ସେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଗାଳି ଦେଇ ସାରିଲା ପରେ କହୁଛନ୍ତି ଆପଣମାନେ ତ ଦିନ 2 ପରେ ଆସିଛନ୍ତି, ଖାଲି ମୁହଁରେ କାହିଁକି ଯିବେ? ଟିକେ ମିଠା ବା ଲଡ଼ୁ ଟିକେ ଖାଇକିନା ଯାଆନ୍ତୁ। ସେତେବେଳେ ଜଣେ ଗୁରୁ ଭାଇ କହିଲେ ଆପଣ ତ ବହୁତ ମିଠା ମିଠା ଲଡ଼ୁଆ ଖୁଆଇଦେଲେ, ପେଟ ପୁରି ଯାଇଛି, ଆମେ କାହିଁକି ଖାଇବା? ପଳେଇଲେ ସବୁ ଗୁରୁ ଭାଇ ମାନେ ରାଗିକିନା। ପଳେଇଲା ପରେ କିଛି ଦିନ ପରେ ଏଇଭଳିଆ 45 ଦିନ ବିତିଯାଏ। ଗଲା ପରେ ସମସ୍ତେ ଗୁରୁ ଭାଇ ପାଲିତା ସବୁ ଯାଇଛନ୍ତି ଆଶ୍ରମକୁ ଠାକୁରଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ଉତ୍ସବ ମନେଇବା ପାଇଁ। ଯେତେବେଳେ ଠାକୁରଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରୁଛନ୍ତି, ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ଏଇ ତୁ ସେଦିନ ଯୋଉ ଯାଇଥିଲୁ ଲଡ଼ୁ ଖାଇଲୁନି, ମୁଁ ସେଦିନ ଭୋକରେ ରହିଛି ଜାଣିଛୁ ନା? ପାଲିତା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ, କହିଲେ ଠାକୁର ଆପଣ ଆମ ସହିତ କେତେବେଳେ ଗଲେ? ଆପଣ କେତେବେଳେ ଆମେ ଲଡ଼ୁ ଖାଇଲୁ ନ ଖାଇଲୁ ଆପଣ କେମିତି ଜାଣିଲେ? କହିଲେ ଆରେ ସେଦିନ ଜଣେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଘରକୁ ଯାଇଥିଲ ଦିନ 2 ପରେ, ତୁମକୁ ଗାଳି ଦେଲା, ତାପରେ ଲଡ଼ୁ ଖାଇବା ପାଇଁ କହିଲା, ତୁମେ ଖାଇଲନି। ତୁମେ ଯେତେବେଳେ ଖାଇଲନି ନା ମୁଁ ସେଇଠି ଥିଲି ରେ, ମୁଁ ବି ଭୋକରେ ଆସିଛି। ପାଲିତାଙ୍କ ଆଖିରୁ ଅଶ୍ରୁ ଝରିଗଲା। ଏଇ ତୁମେ ଯିବ ଯାଇକିରି ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବ, ତାକୁ କ୍ଷମା ମାଗିବ। ପାଲିତା ଆଉ ଯେତେ ଗୁରୁ ଭାଇ ମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ। କହିଲେ ଗୋଟେ ସାଧାରଣ ଗୋଟେ ମଣିଷ ଦୀକ୍ଷା ନେଇ ନାହିଁ ଏବଂ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ତାକୁ କ୍ଷମା ମାଗିବା ପାଇଁ ଏବଂ ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବା ପାଇଁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ ସବୁ ଗୁରୁ ଭାଇ ମାନେ। ଠାକୁରଙ୍କର କଥା ମାନିବେ ତ ନିହାତି, କରିବେ କ'ଣ? କେମିତି ଯିବେ? ଯାହା ବି ହଉ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରଣାମ କଲେ। ପ୍ରଣାମ କରି ଯେତେବେଳେ ଆସିଲେ ନିଜ ଘରକୁ, ଦିନେ ବସିକିନା ସମସ୍ତେ ଗୁରୁ ଭାଇ ଆଲୋଚନା କଲେ ଯେ ସେ ଭଦ୍ର ବ୍ୟକ୍ତି ଘରକୁ ଯିବା କେମିତି।
कहीं एथर गले आहरी गाड़ी दब ता गाड़ी शुणव किए जीवा केमी जहाँ भी हो पालिता को चलतु ठाकुर आशीर्वाद अच्छे नाम कर जाइछन्ति से भद्र व्यक्ति घर को जिते कबाटा ठक ठक कर भद्र व्यक्ति जनक बाहरी बाहरिकिना से कहते दादा आपण मैंने आसतु घर भीतर को ये सब गुरु भाई मैंने आश्चर्य कहले जिते कहारी देवादेवी पाखे बलि दि जाए फास्ट खासी को घास खुए दि जाए तापर खाई सारा बलिटा दि जाए एमाने से भाया भावले कहले ये तो मिठा कथा कहीकि बसई सारा मत गाड़ी दब तो जहाँ भी हो से भितर बसिले बसी सारा से कौन है सी कहते दादा मुझे 3 दिन है खोजुची से कहले कहीं कहले नहीं आपन को जिते से दिन मुझे गाड़ी देली से मो स्त्री कैंसर 3rd स्टेज एवं से समय कैंसर कौन ट्रिटमेंट नाला जहाँ कैंसर होता से मृत्यु ही होता तो से समय जड़े डाक्तर सार मो स्त्री ट्रिटमेंट करते गोटे इंजेक्शन दौले एवं मुझे गाड़ी देली से डाक्तर सार सब कथा शुणिले शुणी सारा जिते आपण मैंने पढ़े मुझे घर भीतर को गली मो स्त्री पाखक से डाक्तर सार कहले कहले जे जिते जी तुम घर को मागिबाई आसु जहाँपाई हो गोटे धर्म ना मंदिर ना जहाँ ना होना कहीं सत्कर्म जे मागिबाई आसे ताकू सहृदय दान कर दान भितर बहुत ग्रह दश दुख विपत्ति कटि जाए से मो आखिर लुह गड़ीगला एवं गड़ीगला मुझे भाविली करी कौन से डाक्तर सार कहले तुम गोटे जगार 1000 टंका रखिद जदि केवे आसती ताहले सेमानकु देइदब से दिन तुमको खोजुची जहाँ हो तुम्हें आसिल ये 4-5 दिन आगु मो स्त्री गोटे रिपोर्ट आसला आ रिपोर्ट रे देखा जे मो स्त्री 70% क्योर हो जाइए एवं मुझे अर्घ तुम रखी मुझे जाऊँगी नहीं आसबि ठाकुर रूम रे से रखी 1000 टका आणिकिना सागे सागे धरईदेले चिंता करूँ ठाकुर जे जो मैंने दीक्षा नहीं भल पाती ता नुहे समस्त को ठाकुर भल पाती ये विश्व ब्रह्मांडर कीट पतंग आरंभ कर निर्जीव वस्तु पर्यंत ठाकुर भल पाती किंतु आमर बुझीबार भूल ये ठाकुर जो विधान गुड़ाक देते दादा समय हो गला कि जहाँ भी हो ये जो मैंने उपस्थित अच्छा समस्त पंचमहाजीव निष्ठीभूत हो समस्ते शांति स्वस्ति निरामय जीवन यापन करूँ दीर्घायु हूँ शतायु हूँ ठाकुर मेडिटेशन गुड़ाक आप पालन करूँ देखिए आप दीर्घायु हे शतायु हे निरोग रे आपन को कौन पैसा खर्च करने पड़ो नहीं कि डाक्तरखाना जावाई पड़ो नहीं आप कौन खिलाफ रुहतु नहीं ठाकुर जो जिनस गुड़ाक देते फ्री रे देते तेणु ये जो मैंने उपस्थित अच्छा अनुपस्थित अच्छा समस्त पंचमहाजीव निष्ठीभूत समस्ते शांति स्वस्ति निरामय जीवन यापन करूँ एति कही मोर वक्तव्य शेष कर जय गुरु। तुरमुंगा अंचल त्रिवेंदा ग्राम अनुष्ठित होध्यक्षता कर मोर सम्मान्य ये अंचल ऋतिक देवता श्रीजुक्त विश्वनाथ सौदा एवं उपस्थित मोर पांजाधारी कर्मी भाई माने एवं सम्मान्य मोर गुरुभ्राता सम्मान्य माँ माने कुनी कुनी पिला माने समस्त मोर प्रीति जय गुरु एवं बयस तारतम्य मोर प्रणाम रखे मो वास्तविक आज जो सत्संग आयोजक घन भाई को जानी कि बापा ना जाने मुझे डाउट पचारिक गोटे द्वंद्व भितर को नहीं जाऊँगी नाती कौन कहते घन भाई पुओ ना है ज्योति प्रकाश तो तांको बापा हेले रामचंद्र महांत तेणु सी आज सत्संग आयोजक हेले रामचंद्र दादा से धन्य सी सुयोग्य पुत्र पाई नाती नातुणी समस्त को नहीं ये परिवार रचना कर आज आमको आनंद उपभोग सत्संग देती जोटा जीवन बंचा बढ़िया केन्द्र सत्संग तेणु जेहेतु आम मान आनंद उपभोग करने ज्योतिर आज विशेषकर जन्मदिन तेणु सर्वप्रथमे प्रभु प्रार्थना करे मुझे आज चेहराटा बहुत बदली जाइए तो मोर नवेदनटा ज्योति को आगुरी देखिए धार मुहाई छुआटे कि आज देखुची से सत्यांशण जी पड़ा तो हाँ ज्योति पूरा चेहराटा अलग फिटी जाइए मुझे चिन्ह पारे देखला बेले मो घर पिला मो घर छुआ जहाँ हो ये अवस्था मो प्रभु को कोटि कोटि प्रणाम करुच्ची नवेदन करुच्ची
ଜୀବନ ଇଷ୍ଟମୟ ହେଇ ଉଠୁ, ତାର ଚଲାପଥ କୁସୁମିତ ହେଇ ଉଠୁ ଏବଂ ତାର କର୍ମପଥ ମଧ୍ୟ ଉଜ୍ଜଳମୟ ହେଇ ଉଠୁ। ମୁଁ ଏ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାଟା ସେତେବେଳେ ସାର୍ଥକ ହେବ ଯେତେବେଳେ ସେ ଏବଂ ତାଙ୍କ ପରିବାର ଇଷ୍ଟଙ୍କୁ ନେଇକି ଠିକ୍ ଠିକ୍ ଚାଲିବେ। କାରଣ ପଢ଼ା ପିଲା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଇଷ୍ଟଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଅଛି। ମୁଁ ଛୋଟ କଥାଟେ ମୁଁ କହିବିନି, କାରଣ ଆଜିର ଆମର ମୁଖ୍ୟ ଆକର୍ଷଣ ବା ଆମେ ତାଙ୍କ ପାଖରୁ ଶୁଣିବା। ସମ୍ମାନୀୟ ମୋ ନବୀନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କଠୁ ଶୁଣିବା। କିନ୍ତୁ ମୁଁ ହରିବୋଲ ବୋଲି ଆମେ କହି ଆନନ୍ଦ ବଜାର ଖାଇ ପଳାନ୍ତି। ହରିବୋଲର କିନ୍ତୁ ଅର୍ଥଟା ବୁଝନ୍ତି, ଖାଲି ହରିବୋଲ ହରିବୋଲ, ହରି କି ବୋଲୁଛନ୍ତି ସେଟା ବୁଝନ୍ତି। ହରି କଥାକୁ କେହି ବୋଲେ ବା ବୋଲ ମାନେ ଯେଉଁଟା, କାରଣ ସବୁ ଯୁଗରେ ଆସିଛନ୍ତି, ସତ୍ୟ ଯୁଗରେ। ମୁଁ ଟପିକ୍ ଦେବିନି, ଖାଲି ତାଙ୍କର ଠାକୁରଙ୍କ କଥା ହିଁ ପଦେ କହିବାକୁ ଚାହୁଁନି। ଠାକୁର କଥା କହିବିନି, କେବଳ ମଙ୍ଗଳ କାମନା ଭିତରେ। ତେଣୁ ଆମକୁ ଠାକୁରଙ୍କୁ ନେଇକି ହରିବୋଲକୁ ଆମକୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ହରିବୋଲକୁ ରିଏଲାଇଜ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଠାକୁର ଯେଉଁଟା କହୁଛନ୍ତି ନ କଲେ କିଛି ହୁଏ ନା। ସେଇଥିପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟ ଇଷ୍ଟ ନିର୍ଦ୍ଦେଶକୁ ମୂର୍ତ୍ତ କରିବା ଭିତରେ ହିଁ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବା ହୁଏ। ଏଣୁ ଆମମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କର ଏହି ଅବସରରେ ପୁଣି ଏଠି ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କାମନା କରୁଛି। କାରଣ ଏଇ ଭଗବାନ ଆମେ କେତେ, ଏଇଠି ଶେଷ କରିଦେବି, ଭଗବାନ ଆମେ କେତେ ବାସ୍ତବିକ। ହয়তো ଯେଉଁ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ର, ତାପରେ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର, ସିଏ ଲୀଳା ପୁରୁଷୋତ୍ତମ, ସିଏ ହେଲେ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଯୁଗ ପୁରୁଷୋତ୍ତମ ଇଏ ମଧ୍ୟ ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ର। କି ସୁନ୍ଦର ଟ୍ୟୁନିଂ। ତେଣୁ ଆମେ ରିଏଲାଇଜ୍ କରିବା। ହয়তো ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର କେତେ, ମୁଁ ଆକ୍ଚୁଆଲି ଏଜ୍ଟା ଜାଣିନାହିଁ, ମୋର ଜ୍ଞାନ ବାହାରେ। କହୁଛନ୍ତି ହଁ 2000 ବର୍ଷ ହେଇପାରେ, 4000 ବର୍ଷ ହେଇପାରେ। ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବା ପାଇଁ ଏବେ ରିଅଲି ଆମ ଭିତରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଫିଲ୍ ହେଉଛି। କିନ୍ତୁ ଆମେ ଭାଗ୍ୟବାନ ଯେ ପ୍ରଭୁ ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ରକୁ ମାତ୍ର 138 ମିନିଟ୍ ଭିତରେ ବହୁତ କିଛି ଅନୁଭବ କରିପାରୁଛେ। ଆଉ ସେଇଟା ବେଶୀ ସ୍ପିଡ୍ ହେବ ଯେତେବେଳେ ଆମେ ଆମ ଜୀବନ ଶୈଳୀରେ ଫୁଟେଇ ନେବା। ଗୋଟିଏ କଥା ଏଇଠି, ତାଙ୍କ ଘରେ ତ 2-2ଟା ଡାକ୍ତର ହେଲେଣି, ଡାକ୍ତରମାନେ ରୋଗ ନିଦାନ ଦେଇପାରିବେ, କିନ୍ତୁ ଠାକୁର ଡାକ୍ତରମାନେ ତାକୁ ଆନାଲିସିସ୍ କରି କିଛି ନିଦାନ ଦେଇପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଜିର ସମାଜ ଅବସ୍ଥିତ ହୋଇଛି, ତାର ସମାଧାନ କୌଣସି ଡାକ୍ତର ପାଖରେ ନାହିଁ, ଯେଉଁଟାକି ପ୍ରଭୁ ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରତି ଘରେ ଘରେ ବିଭ୍ରାଟ, ଏଇଟା ମୋର ସବୁଠି ଗୋଟିଏ ଆହ୍ୱାନ। ଘରେ ଘରେ ବିଭ୍ରାଟ, ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀକୁ ମାନେ ନା, ପୁଅ ବାପକୁ ମାନେ ନା, ବାପ କଥା କହି ଜାଣେ ନା। ଏସବୁ କାରଣ ହେଲା ସଂଗତି, ମାନେ ସୁସଙ୍ଗତ ଜୀବନ ଆମେ ପ୍ରଣାଳୀ ମାନନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କୁ ଯଦି ଭଲ ହେବାକୁ ଚାହେଁ, ଠାକୁର ଦେଇଛନ୍ତି ସବୁଥିର ଗୋଟିଏ ସମାଧାନ। କ'ଣ? ଯଜନ ଯାଜନ ଇଷ୍ଟଭୂତି ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ସଦାଚାର। ଆମେ କହନ୍ତି ସ୍ୱସ୍ତୟିନୀ ସଦାଚାର, କିନ୍ତୁ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ସଦାଚାର ପଢ଼ିକି ଗୋଟେ ବି କଥା ମାନନ୍ତିନି, କ'ଣ ଆମେ ପାଇଲୁ ନାହିଁ। ସେମିତି ଠାକୁର ପାଖକୁ ଯିଏ ଯାହା ରୋଗ ନେଇକି ଯାଇଛି, ତାକୁ ଯାହା ଯିବୁ ଯଜନ ଯାଜନ ଇଷ୍ଟଭୂତି କରିବୁ। ମୁଁ ତାକୁ ଏଣୁ ଆଉ ବଢ଼ିବାକୁ ଚାହୁଁନି। ମୋ ନବୀନ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ମୋର କିନ୍ତୁ ମୋର ଯେହେତୁ ଏଠି ଘର ଲୋକ ସବୁ ଅଛନ୍ତି, ଠାକୁର ଯାହା ଯଦି ପ୍ରଥମ ଯେମିତି ଘରଟେ ଫାଉଣ୍ଡେସନ୍ କରାଯାଏ, ଆମେ ଯଦି ଘରଟାକୁ ସଜାଡ଼ିବାକୁ ଚାହାନ୍ତି, ଯଦି ଆମ ଘରଟାକୁ, କାରଣ ଠାକୁର କହିଛନ୍ତି ସବୁ ଘରକୁ ପୁନର୍ନିର୍ମାଣ କରିବାକୁ, ଏଭ୍ରି ହାଉସ୍ ଟୁ ବି ରିକନଷ୍ଟ୍ରକ୍ଟେଡ୍, ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ୍ ବି ରିଫର୍ମ। ଆମମାନଙ୍କୁ ଆମ ଭିତରେ ବହୁତ କୋଇଲା ଭଳିଆ କଳା ହେଇକି ଅଛି। କଳା ଯେତେ ଧୋଇଲେ ବି ସେଇ କଳା ହେଇଯିବ, କିନ୍ତୁ କୋଇଲାକୁ ପୋଡ଼ିଦେଲେ ଯାଇକି ଚିକ୍ ଚିକ୍ କରେ। ଯଦି ହୀରା ଭିତରେ ଥାଏ ତାହେଲେ ଚିକ୍ ଚିକ୍ ହେଇ ବାହାରି ଆସେ। ଠିକ୍ ଆମ ଭିତରେ ଭଲ ଗୁଣ ଅଛି, ତାକୁ କିନ୍ତୁ କଳା ଖାବୁଡ଼ି ଯାଇଛି, କାଉଳା ପୁରା ମାଡ଼ି ଯାଇଛି। ତେଣୁ ଆସନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଆଜିର ଏହି ଶୁଭ ଦିନରେ, ମୁଁ ପୁଣି ଆଜି ବହୁତ ଭଲ ଦିନଟେ ତ, ଆଜି ବୋଧେ ମିନତି ଭଉଣୀ ନାହିଁ, ଜ୍ୟୋତି ଅଛି, ତଥାପି ତା ଅବସରରେ ମୁଁ ମିନତି ଏବଂ ତାଙ୍କ ପରିବାର ପରିଜନ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କାମନା କରି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ଏଠି ରହୁଛି। ବନ୍ଦେ ପୁରୁଷ। ରାଧେ କୃଷ୍ଣ କୃଷ୍ଣ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ।